टूरा सन करहूँ मैं बिहाव, टूरी सन करहूँ मैं बिहाव, कि टूरी मोर मन आगे रे, टूरी सन करहूँ मैं बिहाव, कि टूरी मोला मन आगे रे। गा डूमर करही जी, पानी म आगी लगही जी, लहंगा डूमर करही जी, पानी म आगी लगही जी। मड़वा गड़न जाय हो, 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 परिहा कुटुम सकलाय। मड़वा गड़न जाय हो, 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 हो। एम केला वाला, I am केला वाला, केला वाला, मेला वाला, ठेला वाला, मैं तोर घर वाला। एक दर्जन के 12 रुपया, एक ठन केला 1 रुपया। टूरा काहे टूरी ला इलो इलो, टूरा काहे टूरी ला इलो इलो। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है सर हमर चैनल में आप मन के। स्वागत है। तो सर जी, आप मन के कला संगीत गीत के मतलब शुरुआत कैसे होइस आप मन के? गीत के शुरुआत, संगीत के शुरुआत ह स्कूल लाइफ से मोर चालू होइस हे। हाँ। स्कूल में जैसे 15 अगस्त है, हाँ। और 26 जनवरी है में, हाँ, हाँ। लइका मन ला, हाँ। नाटक और कविता, हाँ। ऐसे सब बोलवाथे नहीं का? हाँ, हाँ। वही दरमियान मोर रुचि ह बढ़े रहिस हे, हाँ, हाँ। और स्कूल लाइफ से ही चालू करे। हाँ। तो सर जी, मतलब आप मन के प्रोग्राम भी हवय? हाँ। हाँ, गौनिया तो किसान, हाँ। लोक संगीत कुम्हारी, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ के नाम से, ये कुम्हारी के नाम से चलथे। हाँ, तो जैसे गाना के मतलब शुरुआत होथे तो मतलब कैसे टाइप से होइस, मतलब कोई देख के होथे या कैसे मन में होइस या प्रोग्राम होइस तेमा, ऐसे टाइप से? नहीं, जैसे कि अब संग ककरो कला ल देखत रहिबे, हाँ, हाँ। तो ओकर ऊपर इंटरेस्ट माने हृदय में बस जाथे कि हाँ, ये मोला अच्छा लगी, हाँ, हाँ। और यही ला महूँ करतेंव का, हाँ, हाँ। ये गीत अच्छा लगी तो ऐसने महूँ बनातेंव का, हाँ, हाँ। ऐसे मन में विचार आथे। हाँ। तो नाचा देखे में बहुत जाओ। हाँ, हाँ। और नाचा में भी, नाचा जगत से ही तो ये लोक संगीत तैयार होइस हे। हाँ, हाँ। और नाचा में ही कुछ कुछ ऐसे कला रहिथे जो, हाँ, हाँ। पारंपरिक रहिथे, जेला सुने नहीं रहे आदमी। हाँ, हाँ। और सुन करके ओमा प्रभावित होथे। हाँ, हाँ। तब एमा जो हमर कला है, ओमा, हाँ। आगे बढ़थे, हाँ, कि महूँ वैसे करतेंव। हाँ। इच्छा जागृत होथे। हाँ। ओकर अनुसार में है। हाँ। कला देख के ही सीखे हूँ। अच्छा। कोनो अपन सीख के नहीं आए, हाँ। देखे से ही कला के प्राप्ति होथे। तो सर, आप मन ह वो नाटक भी करे हो, जकला भकला करके है, तो, हाँ। ओमा आप मन के किरदार का रहिस हे? हाँ, एमा गुरुजी के रोल रहिस हे मोर। हाँ, हाँ। कि दू झन अनपढ़ रहिथे, पहली तो, हाँ। लइका मन के नाम ला स्कूल ले, हाँ, हाँ। घर में लिखे ला आए। हाँ, हाँ। एक दिन अब तो भर्ती करे ल जाए लगथे। हाँ। तो वैसने दू लइका जोन है अनपढ़ रहिस हे, हाँ, हाँ। तो गुरुजी के नाते, हाँ। मैं गे रहे हूँ, हाँ। कि भाई, हाँ। फलाना जैसे भोला के लड़का रहिस दू झन, हाँ, हाँ। तो ओमा गे रहे हूँ कि, हाँ। ते ह तो लइका ल काबर स्कूल नहीं भेजत हस भाई कहिके। हाँ, हाँ। तो मास्टर के रोल करे हूँ, तो, हाँ। जाके वो समझाए, शिक्षा देव, हाँ। कि आपके लइका ला स्कूल में भेजो पढ़ाए बर भाई, हाँ। ऐसे करके। हाँ। फिर भी वो ह वो समय नहीं समझिस, हाँ, हाँ। और अनपढ़ के अनपढ़ रह गए। हाँ, हाँ। गोबर कचरा, हाँ। बीन के वो ह मोला, हाँ, हाँ। पोसत हे, मैं नहीं भेजूँ गुरुजी। हाँ, हाँ। कई किस्म के बात बताए ओला, भोला, हाँ, हाँ। वो लइका मन ला स्कूल भेज दे, हाँ, हाँ। बरजत हूँ तोला, हाँ, हाँ। काबर कि आज पढ़ाई के ज्ञान के अंजोर बहुत हे गा, हाँ। ऐसे करके, हाँ। ओला बहुत समझाए और मास्टर के रोल करे रहे मैं। हाँ। तो सर, वो नाटक में एक गाना रहिस आप मन के, जो मतलब सुना रहे हो जकला भकला ला। हाँ, जकला भकला के गाना। हाँ, हाँ, एक ठोक सुना रहे, टूरा कहे, हाँ, टूरी ला, वो वाला हरे, वो कविता है, हाँ। अच्छा, कविता। तो ओला मैं वही उदाहरण दे के समझाया, हाँ, हाँ। कि नहीं, ऐसे भोला देख, नहीं समझबे तो ऐसे होही। हाँ, हाँ। तो का होही गुरुजी? हाँ, हाँ। मैं कहेंव देख, हाँ। टूरा काहे टूरी ला इलो इलो। हाँ। टूरा काहे टूरी ला इलो इलो, टूरी काहे टूरा ला इलो इलो, टूरा काहे टूरी ला इलो इलो। इलू इलू क्या है, नहीं जानन लूलू, टूरा कहे टूरी ला, इलू इलू। अउ सुन भोला, अइसे कहे हंव। हाँ। फिल्मी गाना डांस चलत हे गांव के स्कूल मा, आगी लगे अइसन ये गांव के गुरुकुल मा। शहर बिगड़ गे, बिगड़ गे गांव के चरवाहा पीलू, टूरा कहे टूरी ला, इलू इलू। टूरा कहे टूरी ला, इलू इलू, टूरी कहे टूरा ला, इलू इलू। अइसन झन होय भोला, तेकर ले तोर लइका मन ला मोर स्कूल में भेज दे भोला, अइसे समझाए रहेंव। तो इही कविता ला ओला समझाए रहेंव उदाहरण देके। काहे नाटक मन ला हमू मन जब छोटे रहेन ना तो देखे रहेन। हाँ। हाँ। तो अच्छा चलिस, आज भी चलथे वो। हाँ, हाँ। जकला भकला फोकला, हाँ, हाँ। ओकर कलाकार भी अच्छा मंजे हुए रहिसे, हेमराज निषाद, हाँ, हाँ। और बिहारी लाल पाल, हाँ, हाँ। भोला राम यादव, हाँ। ये मन ओमा अच्छा किरदार निभाए रहिसे। हाँ। अउ आज भी चलथे वो। अउ अभी तक में सर कतना एल्बम कर चुके हो आप मन? मोर एल्बम सीडी में नहीं होए हे बाबू, हाँ। ऑडियो में 18 कैसेट मैं निकाले हंव, हाँ। और सब कैसेट मार्केट में है, हाँ, हाँ। ऑडियो के माध्यम से, लेकिन वीडियो के माध्यम से, हाँ। केवल जकला भकला फोकला ही चले हे, हाँ, हाँ। बाकी वो 18 कैसेट मैं निकाले रहेंव ऑडियो में। अउ वो गाना अब्बड़ चलथे सर, जैसे डीजे में चलथे नहीं, टूरी सन करहूँ मैं बिहाव। हाँ, वो तो, हाँ। बहुत चलथे। अउ हाँ, हाँ। गणेश पक्ष, दुर्गा पक्ष में, हाँ। डीजे वीजे बजाथे त लइका मन लगा देथे। अउ गाँव मन में वो छतेहे जैसे शादी होथे ना, ओमा तो सबसे ज्यादा चलथे वो गाना। हाँ, वो, हाँ, वो ऐसे हरे। हाँ। टूरी सन करहूँ मैं बिहाव। तो लड़की कहिथे, हाँ, हाँ। टूरा सन करहूँ मैं बिहाव, टूरी सन करहूँ मैं बिहाव, कि टूरी मोर मन आगे रे। टूरी सन करहूँ मैं बिहाव, कि टूरी मोला मन आगे रे, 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 कि टूरी मोला मन आगे। अउ देवकी सन करहूँ मैं बिहाव। देवकी मोर वो समय गायिका के नाम रहिसे। हाँ। अरे देवकी सन करहूँ मैं बिहाव, कि देवकी मोर मन आगे रे। टूरी सन करहूँ मैं बिहाव, कि टूरी मोला मन आगे रे। ये हरे। हाँ। अउ एक गाना अउ चलथे सर आप मन के, वो भी गाना बहुत फेमस है, I am केला वाला करके है। हाँ, ये का है, नवयुवक मन ला पसंद है, लेकिन का है, हाँ, हाँ। ये लोगन दुई अर्थी समझथे, लेकिन नहीं, वैसे कुछ नहीं। फल बेचने वाला बस्ती में आथे, हाँ, हाँ। या बेचत रहिथे फल बेचने वाला हा, हाँ, हाँ। तो इंग्लिश भाषा में थोड़ा से लइका मन के रुझान बढ़ जाए, एकर बर ना कॉमेडी इंग्लिश मिला के, ओला छत्तीसगढ़ी मिला के लिख दे हंव। हाँ, हाँ। तो लोगन ला बहुत पसंद है, इस नवयुवक मन ला, हाँ, हाँ। कि I am केला वाला, I am केला वाला, I am केला वाला, I am केला वाला। केला वाला, मेला वाला, ठेला वाला, मैं तोर घर वाला। ए में लड़की कहिथे, यानी कि डौका, माने घर वाला के मतलब डौका होथे या पति होथे, वही ले कई रूप में कह सकथे। हाँ, तो लोगन ला हंसाए बर ये शब्द डाल दो। हाँ, हाँ। I am केला वाला, I am केला वाला। लड़की कहिथे, you come केला वाला, I want केला वाला, I am केला वाला, I am केला वाला। ये लइका मन के गीत हरे, लइका मन ला ज्यादा पसंद आथे, ऐसे। अउ सर, आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक के होए होही? मोर पुराना हायर सेकेंडरी। हाँ, हाँ। हाँ, मैथ्स में करे रहेंव, हाँ, हाँ। गणित में। हाँ। तो गाना में भी गणित के उपयोग करे हंव। हाँ। जैसे ये गाना में मैं बोले हंव, हाँ, हाँ। एक दर्जन के 12 रुपया, हाँ। एक ठन केला 1 रुपया। हाँ, हाँ। माने 12 रुपया में तो एक ठन 1 रुपया पड़िस। हाँ। तो ओकर इस्तेमाल मने अच्छा, अच्छा। अपन जीवन में डाल दे हंव, हाँ, हाँ। ताकि लोगन सुने ऐसे करके। तो ये ला इसमें डाले हंव। हाँ। अउ सर, आप मन तो बिहाव गीत भी गा हो शायद ओमा। हाँ, बिहाव गीत मन बता, छत्तीसगढ़ अंचल के जतका भी गीत हे, बिहाव गीत, पंथी गीत, सुआ, ददरिया, कर्मा, चंदैनी, हाँ, हाँ। ये सब गीत ला मैं हा 18 के इसके अंदर दे दे हूँ। हाँ। हाँ। एक गीत वो सुने रहे हो, मतलब तोला माटी कोड़े नहीं आए, ऐसे टाइप के कुछ गाना गा रहे हो। वो है। ओकर उपरांत वो कई ठन है, भड़ौनी भी रहिथे, अउ मड़वा गड़ाए के जो गीत है, वो रहिथे। हाँ, हाँ। तो ओला मैं एक ठन गीत बता हूँ तोला, मड़वा गड़ाना। हाँ, हाँ। मड़वा गड़न जाय हो, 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 परिहा कुटुम सकलाय। मड़वा गड़न जाय हो, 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 परिहा कुटुम सकलाय। दू पइसा म भुइयां बिसावय, दू पइसा म भुइयां बिसावय, हो, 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 हो। दू पइसा म भुइयां बिसावय, मड़वा तरी भात खाय, मड़वा गड़न जाय हो, परिहा कुटुम सकलाय, मड़वा गड़न जाय हो, परिहा कुटुम सकलाय। एला मड़वा गड़े के बेर गाथे, हाँ, हाँ। तो परिहा मतलब पार परिहा होथे। हाँ, हाँ। हर समाज के पार पंगत होथे, तो ओला बुलाए जाथे, तो ये गीत ला ओमे सुनाए। हाँ, तो सर, ये जैसे गीत मन बने हे, ओला मतलब आप मन खुद लिखे हो? हाँ। हाँ। अब पारंपरिक गीत ला हाँ, हाँ। अपन अपन ढंग से रचना कर लेथे, हाँ, हाँ। लेकिन वो पारंपरिक ला कोई लिखे नहीं, पुराना सियान मन कहे रहिथे। हाँ, हाँ। वही शब्द ला अलग अलग ढंग से गायक मन गाथे। तो एला मैं अपन लिख के अपन स्वर में गाए हूँ ऐसे। हाँ। तो सर, अब जैसे मतलब अभी वो प्रोग्राम चलथे कि नहीं चलत सर? हाँ, प्रोग्राम चालू है। चलते चलथे। हाँ, हाँ, चलते हैं। जैसे अउ मतलब कुछ अउ काम करथव कि नहीं आप मन? हाँ, ओमा जैसे ककरो रोल कम पड़ जाथे, भूमिका में आदमी नहीं रहे, तो मैं खुदे उतरे लगथे। हाँ, हाँ। और वैसे तो गायन में, बजान में, दोनों में रहिथों। हाँ। और टीम के मैनेजमेंट भी मैं ही करता हूँ ऐसे। हाँ, तो सर, अभी एक गाना वो आहे आप मन के, वो डूमर करके, डूमर लहंगा करही डी, ऐसे कुछ गाना है। वो गाना, हाँ, मैं है का है, हाँ, हाँ। एक लहंगा गांव सुने हो, हाँ, हाँ। डूमर है, वही मेर करहीडीह गांव है। हाँ, हाँ। तो ओकर ऊपर एक गीत लिख दे और रिकॉर्डिंग कर दे, तो फेमस है, अभी चल रहा, 8-10 हजार सब्सक्राइबर हो गए कि सुने हैं, सुनने वाला मन। हाँ, हाँ। तो वही गीत ला कहत हों, तो वो ऐसे हरे। हाँ। लहंगा डूमर करही डी, पानी म आगी लगही जी। लहंगा डूमर करही डी, पानी म आगी लगही जी। एक दिन मौका ऐसे आही, एक दिन मौका जग म आही, पानी बिना सब मरही जी। लहंगा डूमर, लहंगा डूमर करही डी, पानी म आगी लगही जी। लहंगा डूमर करही डी, पानी म आगी लगही जी। तो लइका मन ला वो गांव के नजदीक जो सुने हैं, गांव के नाम जानत हे, वो मन ला बहुत प्रसिद्ध लगथे। हाँ। तो बहुत सुनत रहिथे ऐसे हरे। हाँ। ये गाना ला हमू मन सुने हैं ना सर। हाँ। अउ आप मन के रहना बसना कहाँ होथे सर? मोर रहना तो कुम्हारी च होथे। कुम्हारी च। हाँ। ये कुम्हारी नगर पालिका म आथे। हाँ, हाँ। और ये वार्ड नंबर 4 से हूँ मैं। हाँ। और कुम्हारी ही मोर पैदाशी है। हाँ। नहीं, जैसे कि मतलब अउ अन्य काम कुछ करथव कि नहीं? हाँ, खेती किसानी है। खेती किसानी। और प्लस जूता चप्पल के धंधा है, जेन ला लड़का देखथे। हाँ, हाँ। और मैं खेती किसानी डहन जानथों। हाँ। घर परिवार में सर कतना झन रहत हो आप मन? हमन अभी सात झन हन। हाँ, हाँ। हमन दोनों बाई और मैं, हाँ, हाँ। और एक लड़का, दू लड़की। तो लड़की मन के शादी हो गए। दू नतनीन लड़का के है और एक लड़का, माने दू नतनीन एक नाती है। ये प्रकार से सात परिवार होथन, जेमा दो झन लड़का मन ह ससुराल चल दे, लड़की मन। हाँ। और जैसे कि सर, वो मतलब आप मन ह कौन से ऐसे सिंगर है जेकर गाना आप मन ला बहुत अच्छा लगथे? ऐसे अगर बहुत से सिंगर के गाना अच्छा लगथे। हाँ, हाँ। जैसे अलका चंद्राकर है, ममता चंद्राकर है। हाँ। और दिल छूने वाला गीत जो है, सबो गाना सबला अच्छा नहीं लगे। हाँ, हाँ। पर कुछ ऐसे गीत रहिथे जेन ला दिल छू देथे। और पारंपरिक गीत एक ऐसे है जो हमेशा 12 महीना चलथे। हाँ, हाँ। और ये जैसे अभी हम आई एम के ला गाए हन, वो हमेशा नहीं चले। हाँ, हाँ। प्रोग्राम में चल गए तो चल गए, हाँ, हाँ। लेकिन कुछ कुछ ऐसे है जो हृदय छूने वाला गीत है। हाँ, हाँ। अलका चंद्राकर के है, ऐसे बहुत से कलाकार के गीत है जो हृदय छू दे, वो बहुत अच्छा लगता है। अउ प्रोग्राम मन ह आप मन के कतेक दूर दूर तक लगे सर अभी तक में? मैं तो उड़ीसा गे हँव, हाँ, हाँ। महाराष्ट्र गे हँव। हाँ। अउ पहली हमर तो मध्य प्रदेश रहिस, तो अब मध्य प्रदेश अलग हो गे, तो वहाँ भी गे हँव। हाँ, हाँ। अउ एती जतका भी आसपास गांव में कोनो कुरुद, धमतरी, हाँ, हाँ। जगह जगह तीन घांव, चार घांव, पांच घांव, बेमेतरा दाढ़ी में चार घांव हर साल होती थे। हाँ। ऐसे ऐसे तीन चार बार प्रस्तुति एक गांव में दे देत हँव। ये जैसे कि ये गांव हे, मुर्रा गांव हे बगल में, वहाँ भी एक बार हो रहिस शायद आप मन के प्रोग्राम। हाँ, एक बार होइस वहाँ भी। हाँ। वहाँ भी अच्छा खासा पसंद करिस हे। हाँ। आप तो शायद उहें से हाँ, हो, वहीं से। है ना? हाँ। तो आप देखे भी हो, हाँ। तो आप ला कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस आपके प्रोग्राम, वो गाना मन ह, हाँ, और सबसे अच्छा वो आपके फेमस गाना, हाँ। ये टूरी सन करहूँ मैं बिहाव, वो गाना सबसे अच्छा लगिस हे। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, तो वैसे होथे आदमी के, हाँ। और लिखने वाला के लिए हर गाना अपन लिए बहुत अच्छा होथे, हाँ। पर सुनने वाला रिपीट कर दिस, हाँ, हाँ। वही गाना आप ला अच्छा लगिस, तो वो गाना प्रसिद्ध हो जाथे, हाँ, ऐसे हरे। हाँ, हाँ। तो अभी कुछ अउ एल्बम वेल्बम आत हे कि नहीं आत सर अभी? हाँ, एल्बम आत हे एक ठो, अउ केलच के ऊपर एक ठो गाना है, हाँ, हाँ। कि स्वर पाटन, हाँ, हाँ। खर्रा से, हाँ। निकलने वाला है। हाँ, हाँ। वो गाना ये हरे, केला सेव मौसम्बी वाला, मैं हा बेचैया कुम्हारी वाला, केला सेव मौसम्बी वाला, का भाव हे तोर केला बता, केला सेव मौसम्बी वाला, का भाव हे तोर केला बता। सेव मौसम्बी ला किलो म देथंव, केला हरे दर्जन वाला, केला सेव, अरे केला सेव मौसम्बी वाला, मैं हा बेचैया कुम्हारी वाला, केला सेव मौसम्बी वाला, का भाव हे तोर केला बता। 4 कोरी 80 म सेव मौसम्बी, 40 रुपया दर्जन केला। अरे 4 कोरी 80 म सेव मौसम्बी, 40 रुपया दर्जन केला। बड़ महंगी लगाथस तैं हा, 20 रुपया दर्जन केला लगा। केला सेव मौसम्बी वाला, केला सेव मौसम्बी वाला, मैं हा बेचैया कुम्हारी वाला, ऐसे करके एक गाना है। हाँ। वो ओड़िया रिदम में चलही, बड़ा मस्त लगही यार। हाँ, हाँ। मार्केट में आही तो सुनहू, अभी आए नहीं है, हाँ, हाँ। यूट्यूब में डली है। हाँ, हाँ। तो आप मन समय निकाले सर, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप ला भी बहुत बहुत धन्यवाद। अउ हमर संगवारी मन ला कुछ कहना चाहत हो सर, दर्शक मन ला देखइया ये वीडियो के कुछ संदेश देना चाहत हो? हाँ, ये आपके जो चैनल चलाहू, हाँ, हाँ। आप ला बहुत बहुत धन्यवाद। ऐसने चलते रहे आपके चैनल ह। हाँ। और जहाँ तक मोर विचार है, हाँ। कि अपन गोठ बात ह दुनिया तक अगर चल दिस, हाँ। तो अच्छा लगथे। मोला आप मन आए हो तो बहुत अच्छा लगिस, और आप कुछ विचार जाने हो, एकर बर भी बहुत बहुत धन्यवाद। दर्शक बंधु मन ला भी, श्रोता बंधु मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। गलती होही तो क्षमा करहू। मोर भेखराम के तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।